त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर छोटे से व्लॉग वीडियो म। त संगवारी हो, आप मन बघमार के बहुत ज्यादा वीडियो अभी देखे हो, बहुत ज्यादा वायरल होवत हे। त ओमा कतना सच्चाई हे, कतना का हे, वो तो मोला नहीं पता, लेकिन उही समाज के एक झन दीदी ह बहुत अच्छा एक ठन बात बोले हे, जेन ला मैं आप मन ला सुनाना चाहत हव। जय सतनाम संगवारी हो। आज मैं अपन सतनामी समाज के भाई बहनी मन ला दो शब्द कुछ कहना चाहत हव। जेन रद्दा म हमर बाबा जी हमला जाए बर मना करे हे, आज वही रद्दा म हमन जात हन। जेन चीज ला, अंधविश्वास ला दुनिया म फैला बर मना करे हे, आज वही चीज ला हमन फैलात हन। 2 साल पहली आप मन ग्राम पेंड्री तालाब के तालाब ला चमत्कारी तालाब के नाम से जाने हो और सुने भी हा और देखे भी हा। वहाँ देश विदेश से इंसान नहाए बर आइस और नहा के गिस। आज देखा तो वहाँ कुछ नहीं है। वैसने अभी अभी सोशल मीडिया में इतना चर्चित मामला हे ग्राम बघमार के गांव म जोड़ा जैतखाम म हमर बाबा जी के प्रतिमा यानी मूर्ति, यानी कि कहा जाए तो बाबा जी साक्षात देखौल देवत हे, ऐसे करके लोगन मन के कहना है। और लोगन मन जाके वहाँ दर्शन भी करत हे और देखत भी हे, और देखैया मन कहत भी हे कि हाँ, हाँ, हमन ला बाबा जी दिखत हे। तो मैं ये कहना चाहत हूँ हमर भाई मन ला, जो चीज होय नहीं, वो चीज ला दिखा के अपन संगे संग म अपन समाज ला अउ बाबा जी ला काबर बदनाम करना चाहत हव? हमर बाबा जी हमेशा ये कहे, अंधविश्वास ला मत फैलावा, ना ही पाखंड ला आगे लेके चला और ना ही ढोंग ला दिखावा करो। फिर भी से हमन आज वही रास्ता म काबर जात हन संगवारी हो? बस मोर यही कहना है, जो चीज होए नहीं है, जैसना होना नहीं चाहिए, वो चीज ला हमन दिखावा करके अपन समाज के साथ साथ में अपन बाबा जी ला भी हमन बदनाम करत हन। कई जगह आप मन देखे हो, हाँ, भात निकलत हे, यहाँ तेल के उद्गम होवत हे, यहाँ नांग देवता आवत हे। ये दुनिया भर के ढोंग और ढपोसला करके अपन समाज ला बदनाम मत करव। बस मैं यही कहना चाहत हूँ, अगर कोई भाई बहनी मन ला मोर बात बुरा भी लगही तो मैं क्षमा भी चाहत हूँ और मोर बात में एक बार जरूर गौर करहव। जय सतनाम। भैया, अपन नाव बताओ अपन मन के। मोर धन कुमार पाटले, जय सतनाम। तो मोला एक बार डिटेल में ये बताओ कि ऐसे का, अउ ऐसे का चीज देखे आप मन, बताओ मोला। एमा ऐसे है संत जी, यह 4 दिन आए है, 4 दिन हो गए हैं। अच्छा। मोर तिरन वह आज 4 दिन हो गए, कान में, एक कान में ऐसे झांझ मजीरा के आवाज आवे। और चारों तरफ पांच गुरु आके चारों कोनिया में बैठे रहे उमन। बीच में महापुरुष जन रहा है, ओला तो मैं ह पहचान नहीं पावा। ठीक, ठीक। बाकी मोर लिए मोर सतपुरा से कह के हम। बिल्कुल। तो ह बीच में आइच, आके ओला दर्शन करे। तो मैं ह आज 3 बजे मैं ह ध्यान करे बर बैठे रहे मैं ह। अच्छा, सुबह टाइम के? अभी दोपहर में। शाम के टाइम हरे ना? शाम के 3 बजे। तो 2 घंटा मैं अपन ध्यान पूर्वक अपन रहे हूँ। तो मैं ओला बोले हूँ, "बाबा, तय मोला दर्शन देखौल देता है।" तो मोर तो कोनो सुनैया नहीं है, कोनो माने नहीं। जी। नाना प्रकार के विधि विधान है, कई प्रकार के बोल सकते हैं। तो मोला देखौल देता, तेला ये जैतखाम में आके समा बाबा, और ये पूरा मानव समाज ला अपन संदेश दे। ऐसे एक मैं स्तुति करे हूँ। त मतलब जैतखाम मा ओखर छवि दिखत हे। हाँ, तो ओखर जैतखाम मा मैं पहली बार जब नैन खोल के देखे हूँ ध्यान से, तो ओखर आकृति हा, चेहरा भला देखे हूँ, चेहरा से देखत देखत बाबा पूरा कमंडल धरे हुए पूरा सामान ओखर आए। त चला संगवारी हो, आगे चल के आप मन ला दिखात हन। एदे देख सकत हा अपन पूरा मेला टाइप के एकदम ज्यादा, पूरा बहुत ज्यादा भीड़ लग चुके हेवय ये जगह म, आप मन देख सकत हा। वो ध्यान मुद्रा में बैठे ऐसे लगथे, दूर ले देखबे सर। क्या कहते हैं, ऐसे लगथे। बार बार कैसे भाई कोशिश कर रहा है। त संगवारी हो, आप मन देख सकत हा कतना ज्यादा भीड़ लग चुके हे मेरा। आप मन ला ऐसे लगत होही कि ये जगह मेला है। अउ हाँ संगवारी हो, मेला भी लगे हे जगह म, बहुत ज्यादा झूला वगैरह लग चुके हे। त त संगवारी हो, आप मन भी जावा, देखा, आप मन ला अगर दिखत होही त। अब ए मेर के कोई ला पता भी नहीं है कि कोनो ला दिखत हे कि नहीं दिखत हे। त मैं बस इतना बोलना चाहत हव संगवारी हो, व्लॉग अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करहा संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद।